साहेब, साहेब, साहेब। साहेब, तुमको एक काम दिया था, हुआ या नहीं हुआ? जी साहेब। अबे, तेरे के काम दिया था, हुआ या नहीं हुआ? हाँ साहेब, अभीचे तो बूता ल सलटा के आत हंव। तो? साहेब। क्या साहेब? बहुत बड़ा तीर मार दिए हो तुम। आरती उतारूं तुम्हारा? लाओ ना, आपके लिए आरती उतारते हैं। ओ साहेब, काय थोरकन छुट्टी चाहिए रहिस हे, वो मोर घर के बाई ह मइके जाहूं कहाथे। हाँ ठीक है, चलो जाओ। और सुन, तू एक काम ही कर, तू नौकरी ही छोड़ दे, जा अपनी पत्नी के साथ उसके मायके में, सारी जिंदगी उसी के साथ रहना। अबे तुम छत्तीसगढ़ियों को थोड़ी बहुत शर्म है या नहीं है? सिर्फ सारी जिंदगी बीबी के तलवे चाटते रहोगे और अपने आप को मर्द कहते हो तुम। अगर तुम ऐसी जिंदगी भर अपनी बीबी की गुलामी करते रहोगे तो जिंदगी भर आगे नहीं बढ़ पाओगे तुम। बीबियों को जूतों की नोक के नीचे दबा के रखना चाहिए। बेटा, यही एक सक्सेस मंत्र है, इसे अच्छे से गांठ बांध लो, नहीं तो जिंदगी भर साहेब साहेब बोलते रहोगे और हमारे तलवे चाटोगे। Thank you साहेब, अब मैं सब समझ गया हूँ का करना है। आता हूँ मैं। अरे साहेब, साहेब। आ रहा हूँ, बोलो ना। हेलो, ये चुप रही तू, जान डारी, मेरे से सोच सोच गोठियाया कर, नहीं तो ना तेरे गोड़ के तरी में ऐसे चपकूंगा कि एक बार में केकले कर देगी और तेरा पोटा छर्री दर्री हो जाएगा। उसके बाद तेरे को चानी चानी काट के जिमी कांदा सरीक उसन दूंगा, फिर उसको मही म रांध के बढ़िया चाट चाट के खाऊंगा। जान डारी, क्या मइके जाएगी? जा निकल, अभी निकल और अपना जम्मो सामान को जोर के लेके जा। तेरा एक ठो कपड़ा लत्ता क्या, एक ठो चेंदरा भी नहीं बांचना चाहिए। बात करथे छत्तीसगढ़िया ले मन अड़हेच समझथे। हाँ। सर तोर फोन, सर तोर फोन, सर तोर फोन। चलो। राम राम संगवारी हो। हमर वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में जल्दी से बताओ और हमर वीडियो ला फट से लाइक करो। हमर वीडियो ला जो पहली बार देखत हे वो छत्तीसगढ़िया चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और ओकर बगल में जो बेल आइकन होही ओला जरूर दबाओ ताकि आप मन ला तुरंत नोटिफिकेशन मिल सके। और हाँ, अपन आसपास स्वच्छता बनाए रखो, छत्तीसगढ़ी में बोलो, छत्तीसगढ़ी में पढ़ो, छत्तीसगढ़ी में ही लिखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।